नमस्ते प्रणाम। त कैसे हैं दोस्तों। तो फिर से एगो बवाल गाना के पोस्टर आ गइल बा। धनिया ये जान तक काफी पवन सिंह के फैन काफी खुश नजर आवत लो। तो जी हाँ दोस्तों, वही के बारे में आज हम चर्चा करे आ गइल बानी। जौन पोस्टर रिलीज भइल बा धनिया ये जान, उ काफी गाना देसी अंदाज में आवे वाला बा। जैसे गाना ही रहे पवन सिंह के पुदीना ए हसीना, वही प्रकार के बा धनिया ये जान। तो जी हाँ दोस्तों, इसके बारे में बता दें कि इस गाने को लिखे हैं विजय चौहान। तो जी हाँ दोस्तों, विजय चौहान जो गाने को लिखते हैं ना, बहुत ही धांसू और बहुत ही सुपर डुपर वो गाना जाता है। और इस गाने को गाए हैं पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज। और इस गाने का म्यूजिक दिए हैं विकास यादव। तो जी हाँ दोस्तों, बहुत जल्द ये गाना का टीजर आवे वाला बा। तो काफी धमाल मचावे खातिर तैयार हो जालो। ये गाना आवता उषा फिल्म से। और हमारा चैनल पर नया बढ़लो तो हमारे चैनल के मतलब सब्सक्राइब कर लो। और ऐसा ही नए नए अपडेट लेके आते रहे। हमारे चैनल के नाम हो बिहारी शायरी मस्ती। हम आप सबके छोट भाई नारायण निराला। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों, दिल से लव यू।